वे तो दिन का परणावे जो डिगणा रो कोई कहणो क्यों नहीं। तारा उगे कोनी, बेरा खुद रा उगोड़ा रहे, क्यों तो बे बराती हाथे बेरा उग जावे। बोलो तर ढकण खोल दे, गंडकड़ो खा जा कौन? हाँ, बींद तो घोड़ी माथे बैठो, बरात चढ़े ने उठे तो गाणो दूजो चलणो चाहिए। भाई, बींद घोड़ी माथे बैर घरूं बाहर निकले तो गाणो किसो चलणो? घोड़ी करे आमा तामा, जान छड़ो केसरिया रा। घोड़ी करे आका जाका, जान छड़ो केसरिया रा काका। वो गाणो उठे यूं चलणो चाहिए, पण उठे तो घोड़ी माथे ब्यावता ही करा, गंडकड़ो खाई जागो। अब घोड़ी माथे गंडकड़ो खाए, हाइड्रो माथे ब्याण दे। ऊंचो लटकार पछे ले जाइन हारे। कौन? ये दूल्हे राजा हारा है। अरे कोई हबोटी मेली, कहीं सपनो मेली। अब भाई तो मांयने बैठो बैठो फेरा खावे ने बारे गाणा चलावे बैठा, तोरण माथे छोरी जेल करा देगी। जेल करा दे मन आयो अठे, नहीं तो आसारामगंज आयो तो। हाँ। तो संस्कृति ने आपां खुद बिगाड़ रिया। प्लीज संस्कृति ने थोड़ी बचावण की कोशिश राखे। सबूं ज्यादा निवेदन युवा भाई है, जका संस्कृति रे थोड़ा खिलाफ चल रिया, बाने मारो निवेदन है, जका भी लाइव देख रिया वेला, वीडियो भी मारो वायरल वेला, कई गुस्सो भी करेला, कई रीसां भी बळेला, कई कमेंट भी करेला, माने कोई फर्क नहीं पड़े। थे थारा जाणो और कमेंट जाणे, थारा मोबाइल निरोगा वे। हाँ। कमेंट हूं आपणो सरकार गिरबाळी कोनी, लेकिन थोड़ी संस्कृति बचा के रखे। हगळा घरां भेळा नाचां, वो गाणो चलाई, ढक्कण खोल दे, फूफो जी खांगा वेड़ा रुपया फेंके। ए कुण है? ए खजवाड़ा वाळा फूफो जी है। सुबह झाला दे मोटरसाइकिल रे, खजवाड़ा ले ले। रात खांगो व्यो क्यों, भाड़ो ही नहीं बच्यो जेब में। सुबह अंगोछो नाख्योड़ो, कोई देखे खेड़िया सांगन अभी जायो, आ ठा कोनी रात 3 बजे बीड़िया रे चक्कर में हगळी गड्डियां फेंक दी। सुबह बैठो झाला दे, थोड़ा जनाड़ा फांटे उतार दीजिए नी। भाड़ो कोनी बच्यो, इंटा ही तो 3 दिन पछे दे। भाई आणा 500 ने कामळियो। हाँ। मीरा मना कर दियो, मोड़ो लखियो मूर्ख गिंवार, पहली लखतो तो सरगां जावतो। मीरा बंद री कोयली, राणा बंद रा ठूंठ। अरे तू समझावता नहीं समझ्यो, तने ले जाती बैकुंठ। थारा लखण कोनी केबिन में जेड़ा, बाकी स्लीपर में टेक ले जाती बैकुंठ में। तू अब बोनट माथे बेव जेड़ो नहीं है। हाँ, कोनी बुझे। काई देखे? खाली ढोल की ठोकण थोड़ी है, बैकुंठ मोटी है। हाँ, बैकुंठ रा मार्ग झीणा है भाई। जर महात्मा लोग बतावे, घर सुकराजी रे रूंखड़ी, राजा बलिचंद परखण जाय। 2.5 कदम जमी मांगी बा पसरी पाताळ के। बिलाड़े में राजा हुआ बलि राजा, बिलाड़ो बलिराज रो मैं आई रो थान, अरे गंगा बेवे गोरवे तुम नितरा कर लो हिनान। राजा बिलोचंद का बेटा हुआ राजा बलि। तो राजा बलि 99 हवन करिया, बिलाड़ा कने पिचियाक गांव रे, पिचियाक में 99 हवन करिया, एक हवन बाकी रह गो। अर वो हवन राजा जब पूर्ण कर लेतो, तो राजा बलि ने इंद्र की कुर्सी मिल जाती। अब ज्यों वो 100वों हवन हरू करियो, स्वाहा, स्वाहा, गिलोड़िया ने आहुतियां देणी हरू करी, हर के इंद्र की कुर्सी धूजणी है साहब। कोई नवो नेतो तैयार वे जणा आगला एमएलए साहब पांगड़ा वेले वो आई गयो है। अरे बेटा, झंडा ही मोटा करना काढे। अब नवो राजा तैयार वियो जण इंद्र की कुर्सी धूजी, कियो आपणी कुर्सी तो अबे गई है। जण इंद्र ही धके जाए मोटोड़ा ने फरियाद करी, कियो बापूड़ा 5 साल तो और काढण दे, हाल हड़का बणावणी है। इंद्र गियो मोटोड़ा कने, विष्णु भगवान कने, बोले विष्णु भगवान, काई? एक बिलाड़ा रो राजा बलि है, 99 हवन तो कर लिया, एक हवन बाकी है। ए प्रभु, एक हवन पूरो वेगो तो मारी कुर्सी ले जाए इंद्र आली। तो कीकरी करन मारी कुर्सी ने आप बचाओ। विष्णु भगवान कियो, कोई बात नहीं, थे शुभ शुभ आयगा हो तो थारी एप्लीकेशन खारिज कोनी करूं, थारी कुर्सी कठे नहीं जावे, आप जाओ पाछा राज करो। अबे विष्णु भगवान बठूं बावनिया को रूप धारण करियो, बावनिया बणिया छोटा। बावनिया बण परार बिलाड़े आया, ब्राह्मण को वेश करेड़ो, खाक में झोली, हाथ में कमंडल, नारायण, नारायण, नारायण। राजा बलि हवन में बैठा, विष्णु भगवान बावनिया बण्योड़ा कह्यो, राजा, तेरे द्वारे बामण आयो है भिक्षा घाल, मने दान दे। तो राजा बलि तो हवन में बैठो, आपां ही अबार हवन में बैठा वां, अर कोई ब्राह्मण आय गयो भिक्षा देण, टाबरां ने काई कां, भाई, छाजला दो, छाजला। इने दाणा घाल भाई महाराज ने, भूखो तो भोजन करा। जब वो राजा बलि कह्यो, महाराज, कोट्यार भरिया है, अन्न धन ऊं बखारियां भरी है, चाहिए जित्ती आप आपरे हाथों ले लो। ब्राह्मण देवता बे बावनिया बण्योड़ा कियो, राजा, धान कणका रो न पीणा रो भूखो कोनी हूं। कियो जरा, कियो डोका डूमड़ी कोनी चाहिए, कूतर खाखलो कोनी चाहिए, माने भिक्षा दूजी चाहिए। बोले, महाराज, काई भिक्षा लेओ? महाराज, अब विष्णु भगवान बामण बण्योड़ा कियो, राजा, मने चाहिए बिलाड़ा तहसील मूं 2.5 पाउंडा जमी। राजा बलि कियो, वाह महाराज वाह, मालवे जाय नी। मांगो ही मांगो 2.5 पाउंडा, आगे थारो पाउंडो मोटो घणो नी, इतो पाउंडो, नेना टाबर वज्यो। 2.5 पाउंडा में महाराज मछली कोनी टळे। कठे घोना बकरिया बांधो, कठे पिंडो घालो, कठे रसोई बणाओ। अरे मांगो जणे बीघा 2 बीघा जमड़ी। बोले, नहीं, मने 2.5 पाउंडा जमी दे। राजा बलि कियो, ठीक है, पण ने डांगिया दांतियाड़ा तो बिलाड़ो है, अण ने ठेठ घरनिया पृथ्वीपुरा तो बिलाड़ो छे जिते ले लो, अण ने ठेठ बोरुंदा बीटण तांई आवरा। जठे चीणा वे, जठे चीपटो वे जकी जमी थारी। बोले राजा, ठीक, ले लो महाराज, चाहिए जठूं ले लो, पटवारी थे घर का ही हो, ल्यो। महाराज पाछा आपरा ने कियो, राजा, इयां जमी कोनी ल्यो, तो जण कियां लेओ? मैं हांकळा पटकूं जे जमी नापणी हरू करूं, तू नटगो वे तो थारो कांई विश्वास है? राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रह्यो परशुराम जी थोड़ी पाळे। थे बाबजी ऊंधे पाणी पेवण आळा हो, पहली हाथ पाणी लेओ। पहली अबे लिखा पढ़िया वे स्टाम्प पेपर लावे के रेवेन्यू टिकट लगावे तो ही मिनख बदळ जे। पहली हाथ पाणी री बहुत मोटी शपथ वेती। राजा हाथ पाणी ले, राजो कहे लो, कूड़ो पाणी। राजा बलि रा गुरु शुक्राचार्य जी के आकाशवाणी करी शुक्राचार्य जी, अरे राजा मत दे दान जमी को और वरे सिया सती को। आ तहसील छोटी है, पण एजेंसी मोटी है। वो बावनियो बण आयो तने लूटने बात। हाँ, आ कारखानो मोटो है, फैक्ट्री में दो दो नाला पे। राजा दान मत दे जमी रो, राजो कोनी हुणियो गुरुजी री बात, हाथ कर दियो धके। भगवान विष्णु झारी लेर पाणी कूड़ने लागा। गुरु शुक्राचार्य जी महाराज, सजनो गुरु वे तो एड़ा, भंवरो बणन आया, अर बी जळ की झारी जकी नाली में बड़गा, बूंद ही पाणी बारे नी आवण दियो। मारो चेलो ठगीजे। देखो गुरु वे तो एड़ा। अबे तो कोई चेला ने ठोक्यो तो गुरु लारूं गळी पकड़े, अरे मारो है ही कोनी, वो तो ओई पंथी दूजो है। आ ठा कोनी चेलो मिराज में चलगो। हाँ, गुरु तो बस थोड़ी दूर हमचार आवे, गुरु कठे, गुरु तो गोगला पूगा। तीसरे दिन तो श्री बालाजी फाटक करो। अइयां कर परान बी जळ की झारी मूं, नाली मूं पाणी बारे कोनी आयो। भगवान विष्णु ने पतो चालगो कि ओ चेलो तो हुंकारो भरे, पण गुरु कीरे करे। जणे भगवान विष्णु आ साहब लियो तिणकलो, तिणकलो दियो नाली में तबोड़ो, तबोड़ो दियो, धके कुण बैठो? भंवरो। अर भंवरा री डावड़ी आंख में लागो, तबोड़ो भंवरा ने कर दियो एक आंखूं काणो। काणा ने काणो नी कहणो, कहणो भाई सैण, एन होळे होळे पूछणो, किकर फूटो नैण, कोई झाटी लागी, कोई करसो लागो। एकदम काणियो के गळे पड़े, 307 रो दे लो मुकदमो। आंख मूं कर दियो काणो, बी भंवरा री आंख मूं निकळ्यो आंसू, वो आंसू राजा बलि री हथाली माथे पूगो। राजा ने शपथ दिलाई, हाथ पाणी दिरायो। राजा वचन आर नी वे, बोले महाराज नापो जमी। अब राजा बलि रे द्वारे भगवान विष्णु जमी नापणी हरू करी। कहवे साहब शास्त्र गवाह है, 1 पाउंडा में धरती, 1 पाउंडा में धरती नापी, वो पाउंडो कठे? झुंझाळो गांव, गोसाई जी रो मिंदर। आज मिंदर में जाओला, भगवान रो एक पग मंडियोड़ो है। अठूं जमी नापणी हरू करी, 1 पाउंडा में धरती नाप ली, दूजोड़ा में अब आधो पाउंडो बाकी रह गो। भगवान विष्णु पाछा आया, बोले, राजा रुक रुक। कियो कांई? आधो पाउंडो जमी कम पड़े। राजा बलि विचार करियो, नाने रो ले लियो, दादे रो ले लियो, अबे कांई कम पड़े है? बोले, राजा कम पड़े। राजो के अबे थारी धाप नी वी रे तो मारो शरीर आपरे अर्पण है। अर भगवान विष्णु दियो राजा बलि रे माथे पग, अर कह अणचिती होत नहीं, नरचिती तत्काल। बलि चातो इंद्रलोक जी ने भेज दियो पाताल। ए राजा बलि ने पाताल में भेज दिया। अर पाताल में कठे सा बिजली घर, कठे लाइटां, अंधारो घुप, हा आवे नी। राजा बलि विचार करियो, खंड किता महीना रो चौमासो, यानी एकलो बातां करां तो करां कीं, हुंकारो ही कुण देई? एरो खेडियो इतनी जमीन करी कांई। भगवान विष्णु तो ऊपरे माथा माथे पग दियोड़ा, राजा बलि आव देख्यो कोई ताव। राजा भगवान रो पग पकड़ लियो। भगवान भगत रा इता बस में है। याद करो साहब, भगवान कोई आ कोनी कहे मारे वास्ते मोतीचूर का लाडू ल्या या मारे वास्ते कलाकंद ला। कोई शास्त्र में नहीं लिखेड़ो भगवान रे वास्ते हुआमणी चाढ़ो, हुआमणी अपनी जीभ को स्वाद है। भगवान रे तो कोई लूंदो इतो हथाणो, बाकी हुआमणी हगळा बेगने कांई बूढ़ा है साहब, बावा ऊंची चाढ़ परा, कांई बैठो चूरमो बणायो, हलवाई कुण रे, और गूंद पाक बैठो ताजो कोल्ड रह गयो। ठाकुर जी कदी आए ने कियो कांई बीदा में कांई भावी। हरभे जी हगळा के काजू काणा खाई लेकिन टेम माथे काणा वाला नोक से सो पहली करी। काजू लागोड़ा। कोनी ओ खड्डी लागी कड़ा माहौल बनाई कोनी। ओहो, तो जीमतो जाई बैठो, खुणिया भरी हगळी खड्डी होन। खाटो लागो, कड़ा और चिपगो। थू चिप जिया कड़ा और जा परो। और बतावे महात्मा। हाँ भाई, हंसते रहो, हंसते रहो बस। भगवान, हंसतोड़ा आदमी रो चेहरो वे गुलाब को फूल, चमेली रो फूल, और नी हंसे जका रो मुंडो वे गोभी रो फूल। हंसनो भी बहुत बड़ी कला है। हाँ, हंसनो आदमी री उम्र बधिया करे, उम्र बहुत ज्यादा बधे। हाँ, जका बूढ़ा जका ने तो हंसणो चाहिए, बैठा हो तो हाँ, हंसाओ दुनिया ने। और शब्द रो बाण कीरे लागो, महात्मा समझावे। समझ में तो आवे आपरे? हाँ भाई, जब रात ना तो जड़े ने केवूं तो दूजो भजनी तो लाओ कठूं। हाँ। आज तो रात मैं हूँ ने। अब थे तो वो घड़ी में डिजाइन चेंज करां, म्हारे कने धोरा में झोंपड़ी है कोनी। आ तो छींटी छींट पी गया। माता जी आवेला समझ में? हाँ, आवण दो, आवण दो। ही आतो वेला। गांव रे मांयने मोटो पर्दो लागोड़ो, जणे डोकरी पूछे, ओ पर्दो केरो? बोले, अठे उज्जैन नूं कलाकार आए, भजनी आए, मोटा मोटा। तो कोई बूढ़ी डोकरी कियो, इतना मोटा कलाकार है उज्जैन नूं, जण नी वे तो पत्तनों बेरे मैं बिछाऊं। अब साहब कवे कलाकार पत्तनों बिछाए, लोग आवे ट्रैक्टर भरीज भरीज। अरे पूरो पंडाल भरीज गो, डोकरी पीछे बैठ गई। अरे वो तो क्लासिकल कलाकार हा जो ओम नमः शिवाय, 1.5 घंटा रो मेल दियो खाली ओम नमः शिवाय ने। जिते में ट्रैक्टर वाला कियो, जीरा में पलकियो देणो। हालो, देख लिया पर्दा माथे, ओम नमः शिवाय में रात निकली। सब उठन चल्या गया, वा डोकरी एकली बैठी। वो कलाकार आंख्यां खोली 1.75 घंटा में, कियो माता जी, सब अज्ञानी अनाड़ी थे, सब उठ उठ कर चल्या गया। ज्ञान नहीं है लोगों में, ज्ञान थारे मांयने है, थे हाल तांई मने सुण रिया हो। बहुत ज्ञानी हो माता जी आप। डोकरी कहे, धूड़ बगियो ज्ञान में, आ राली छोड़े धगड़ू पहली जाऊं। हूँ कौल पचगी, राली थारे कौल बिछाई दिया, बाकी हूँ 10:15 बजते ही हिरकू जड़ी हो। हाँ, गेल सुबह सुबह जावणी, तीन बिलोवणी है। थारा ओम नमः शिवाय ने मेलूं थाकड़ी माथे। हाँ, फुंदाली राली छोड़। मैं तो खुद हिरकण आली पण करूँ कांई, बींदणियां घर में कोनी बण दे कई, माजी गिया गया, फेर खतली और कमाई ना आया। हाँ, तने कहूँ समझ में तो आवे, पतनो टेंट वालो है। हाँ, देखिए, और क्या है? मोरध्वज राजा रे ऐसी लागी, सिंह ने बाल चराई। राजा मोरध्वज, आप सुणो तो राजा मोरध्वज जी कथा भी आपने सुणावां अबार, यदि आप प्रेम सुणो जणा। राजा मोरध्वज राजा बीसल को जमाई हो। बीसल के बेटियां ही सात, छह परणायोड़ी, एक कंवारी जिरो नाम हो पद्मा। पद्मा ने राजा बीसल कह्यो, तू कीरा बाग रो खावे? बोले, म्हारा बाग रो खाऊं। बीने परणाई मोर के लारे। अर मोर को बण्यो राजा मोरध्वज। उण राजा मोरध्वज रे बेटो जलम्यो जिरो नाम तो रतन कंवर। भगवान विष्णु बामण बण घरे आया और आपरा बेटा रो दान मांग्यो और आपरा बेटा ने काट परोन सिंह ने जिमा दियो। तो ही धणी लुगाई रे आंख्यां में आंसू नी आया। बेटा ने बाढ़ दियो साहब, बेटा ने, आंख में आंसू नी आया। अभी तो मुट्ठी एक धान घालां तो महाराज ने चार बातां हुणावा आया सुबह सुबह। कमावा जेड़ो जावे ने, नरेगा में हफ्तो लाई। दो दाणा ही घालिया, चार बातां हुणाई, दान दियोड़ो एड़ो चल्यो गयो। कुत्ता ने रोटी नाखां, लारूं भोगली फेंकां, रोटी नाखियोड़ी एड़ी गई। गाय ने पूळो ही नाखां, लारूं फींचा में ठोकां, चारो खाड़ियो एड़ो गयो। मोरध्वज राजा जेड़ो राजा आपरा बेटा ने काट दियो, तो आंख्यां में आंसू नी आया। इने केवे साहब दान देणो। साहिब कबीर सा रे एड़ी लागी, हरी बाळद घर लाई। कबीरदास जी महाराज रा जका परिवार रा लोग हा, जका कबीरदास जी जळता घणा, क्यों जगत और भगत रे बैर वे। कबीरदास जी भजन करता दिन आड़ोसी पाड़ोसी काका बाबा, क्यों भगत रे घरे आयो गयो वे जण आड़ोसी पाड़ोसी तो परेशान वे ना। क्यों भाई, कोई चा रा कोप फेंक दे, कोई तानसेन री पुड़ियां फेंक दे, पाड़ोसी कह रहे बेटो जातरू तीर आवे ने गिंदी वाड़ो अपार वे। जब कबीरदास जी रे आयो गयो घणो, जब काका बाबा कियो यूं करो, ईरी करो बेइज्जती, ई कबीरदास जी करो बेइज्जती, जो ए आयो गयो, तो ठंडो मिट जा बेटा, आवे तो ईरे बीड़ियां बुझाओ अपनी सांतरी माथे। केड़ी करी कूंगा ही कूंगा बिखेर दे। भले बेने दिमाग में एड़ी चीजां आवणे लागी। एक दिन कांई करियो, काका बाबा करी मीटिंग, यार झूठी कुंकू पत्री छपाई दी। कांई कुंकू पत्री छपाई कि सब समाज के संतों को, भाविकों को आदेश होवे कि कबीरदास जी आपरो जीवतो भंडारो करी, और पांच पकवान रांधी, और हीक रे मांयने मोटड़ा जाइल खेड़ा राती कोराला कामलिया देई। कुंकू पत्री छपाई, छोकरा बांट दी, कुंकू रा टीका दे दे। अबे साहब, इतो मोटो भंडारो करे, मोटो भंडारो वेला ने लोगां ने निवेदन है कि ज्यादा हूँ ज्यादा संख्या में टोलियां भरीज भरीज ने आजीजो। हिगरी न्यू तो 7 दिन ताईं पूरो पट पेवेला। हेर कबीर साहब ने ठा ई कोनी, म्हारे लारे जीवता भंडारा हरू कर दिया। अबे केड़ी करी साहब, लोगां ने तो बहुत तारीख देखे, अरे 18 तारीख ने हनुमान जी रे जागणा, कांई बट काढेला, कांई गूंदपा काढेला, हाँ। लोग तो लूण पीणो हरू कर दियो 6 दिन पहले। हेर कामळा दे हाल तो हिया मरता ने बे जाइल खेड़ा राती कोराला। हेर फेर उंदरूंडा नारियल 500-500 और दांत घसाई। हाँ। हाँ। अब यूं करन साहब तो जमाता ही दूर दूर हूँ लोग आवता था, बळद गाड़ियां ही 6-7 दिन पहली बीर हुई जाता। अबे तो फ्लाइट हूँ 1.5 घंटा में जार पाछा हो। अबे गाड़ियां लेर बीर बियार कबीर साहब ने ठा पड़ी। क्यों रे आपां रे लारे एड़ो। अबे तो साहब एक मैसेज कर दां कोई गलती हो, पाछो वीडियो बणाई दां, भाई ये मैसेज गलती से सेंड हो गया, प्लीज आप अपना घर नहीं छोड़ना, सर्दी बहुत ज्यादा है, हमारे यहाँ व्यवस्था नहीं होगी। जब लोग समझ जा भाई स्थगित हो गया कार्यक्रम। हाँ, उठे कठे वीडियो कॉल, उठे कठे व्हाट्सएप। कबीर साहब कियो रे, मारिया करड़ा इतना संत आए, ए संत अठे भेळा हुई, आपण तो भाई जुगाड़ भी तो जरूरी, संतां री सेवा जरूरी है, बेइज्जती हो जाए, नाक बड़ जाए, दीनानाथ रघुनाथ, ए मारू इतना संतां री सेवा मैं एक हाथे कियां करूंला? यार काका बाबा बैठा ऊंडी तेवड़ली, ए मारे गंवां रे महीने बाजरी कौड़ छांटी, अब बाढ़ नो केड़ो रियो। अब कबीर साहब उणनो घर छोड़न रवाना होगा। ज्यूं गांव बारे निकलिया, खैर में तो गाड़ियां माथे मोटा झंडा लगायोड़ा ने साहेब साहेब करता करता आवे ने कबीर साहब कियो रे दाग दाग लेण लागी है। अरे आपण रो ताली गूंद नाखी। तो पूछ्यो, कियो ही जाओ? कियो कबीर साहब मोटो भंडारो करे है। अरे काई कामलिया देवेला ने काई भोजन जिमावेला, कबीर साहब के गोता खाओ। गांव रे बारे जा परान कबीर साहब आराम बैठ गया, भगवान की माला फेरे, प्रभु दीनानाथ लाज राखे तो आ बेलिया, बाकी साधु मारे घरूं भूखा नहीं जाणा चाहिए। करी भगवान ने अरदास, सांवरियो गिरधारी चार भुजा रो नाथ, कबीर साहब रो रूप धारण करियो है। अर झोपड़ी रे मायनो जित्ता साधु संत आया सब, सबां रे एक हिरकी थालियां भोजन परस्योड़ी बारे आ रही है। सीधी थालियां बारे आवे, सब संतां ने एक पलातन में बिठाए भोजन करायो, सबने लूमड़ा नारियल, चोटी आला नारियल दिया, सबने दिया कामळा, अर हिकां दीवी है। संत पाछा जीम जीम ने आपरी गाड़ियां चढ़ चढ़न जावे, पाछा जावे। कबीर साहब जगह चौराहे माथे बैठा, बे संत जातोड़ा महिमा करे, काई हलवा ने, काई लापी ने, काई हिकां दीवी। कबीर साहब के बैठा भूखा मरता ही महिमा करे, काई बात हुई। जगह जावे तो भगवान आपरे हाथों में जमात ने कामळा बांटे, कबीर साहब भी जाए परान भी लेण में। आखिर वो धणी है कुण जको मारी बात राखी? कबीर साहब लेण में गया, यार वो कामळो ज्यूं कबीर साहब रे हाथ में आयो, उनके सांवरियो निजर पड़ी, ए धणी न्याल कर दिया, लाज राख दी। इतनी भगतां ने वश में भगवान। यार भगवान आपरे हाथों कामळो कबीर साहब ने दियो। साहिब कबीर साहब एड़ी लागी हरी बाळद घर ल्याई, भजन री लागी जको जाणे, गाफल काई जाणे भाई। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। ल्याओ साहब गौदान। वाह भाई वाह, धन्यवाद। भर लाया डायरी। अरे वाह भाई वाह, बहुत बहुत धन्यवाद। आज री जागण श्रीमान रामचंद्र जी जांगीड़ ददेवा साहब आपकी ओर से 21,000 रुपया, जोरदार तालियों से स्वागत। वाह भाई, बहुत बहुत धन्यवाद। पूरे परिवार को बहुत बहुत साधुवाद। 21,000 की राशि हनुमान जी सन ऑफ रामचंद्र जी जांगीड़, सुगना जी डोडवाड़िया 100 रुपया, श्रवण जी बटेसर 100 रुपया, मोडाराम जी डोडवाड़िया 100 रुपया, लिछमण जी डोडवाड़िया 100 रुपया, गोपाल जी डोडवाड़िया 100 रुपया, 100 रुपया बाबूलाल जी डीलर, मारे पबजी डोडवाड़िया तो आज ड्यूटी माथे है साहब। हाँ, फोन करियो, मने कियो भाई आए जागण, भाई आयोड़ा, भाई निकल गया। तुम्हें भाई दिया। अब लोग तो भाई बाजरियां, ए धनजी भाया, तूंबा लुगाई ज्यूं वे खेत में बड़ा को देवण गया रे, तूंबा रा बेलड़ा पड़ोसी रा खेतां में बैठा, माठ माथूं हिरकाई हूँ, तांता, तांता। लुगाई के हो बीज कोई हाइब्रिड हो, कोई शेड्यूल में चेंज वेगो, कोई कट्टो बदले वेगो। ओ बाजरी यूं आडी, हुनाळी बाजरी कीकर उगी यूं? लोगां तो बाजरी यूं वे, कियो बीज शंकर बाजरा। अब लोगां ने तो इतना मोटा हिंटड़ लागा, धनजी रे मोटा तूंबड़ करिया ताली में भेळा। यार वो पूरो लाटो भेळो कर परो जाए राजा ने कह्यो, थारो लाटो लाट लो, नवो जगत दियाळी रो त्यार आवे, नवो धान थे ही लेवो। कोई हमचार करिया, राजा ने कियो, काई लाटो लाटो, उठे तूंबड़ पड़िया पुष्कर में बिके जेड़ा। राजो कियो, धना है, तूंबड़ हूँ घरे लार काई करूँ, कोई दिया जोवणा काई महीने। धनजी कहे, यदि थे लाटो नी लाटो तो मैं ही मारो लाटो घरे कोनी ल्याऊं। राजो कियो, जिद कर ली, जा रे, एक तूंबो लिया, उठ। कोई हलकारो गियो जो ये तूंबो लेर घरे आई गयो। जाए राजो भी टाण माथे रख दियो, धनजी आपरा तूंबा ले जार भकारी भर दी। आ राजा रे वो जो टाण माथे तूंबो पड़ियो, रात रा कोई ऊंदरिया भी तूंबा ने गुड़ायो और के वो फर्श माथे पड़ियो और के है चंदन। लाइटां झुपे चपूक, चपूक, चपूक। राजो कियो रे काई बाग देखे खपरा पिकड़ियोड़ा 1.25 लाख रा मोती ने हीरा। राजो कियो रे रुलाई दिया। एक तूंबा में इतना हीरा मोती निकले, जण पांती तो 2278 की घणी वे। रुलाई दिया, पाछा हालो। सुबह गाड़ियां रा घाल मोटा पांकड़िया लिया धनजी रे घरे। धनजी, पकारी खाली कर, पूरो लाटो ले, 2278 को, 22 थारा, 78 मारा। धनजी कियो तो हूँ थाने पहली कह्यो ले लो। अबे 2278 की पांती का लिया तूंबा, यार मार जेड़ा हो जाएला, चार पांच जणा हथौड़ा देन बियाण दिया। फोड़ फोड़ लाइटां काढो। ठोके तूंबा माथे हथौड़ा रो बटीड़, उठे कठे लाइटां। घोड़ा रो दांत है जो काला काला बीज निकले। कियो रे धनजी, लाइटां झुपी कोनी, कियो कनेक्शन कटगा। थारे मन में अब लोभ वापर गयो। तो धनजी रे घर में भगवान तूंबा री खेती निपजाई। धनजी रे लागी सुदामा लागी। रविदास कहता है, रविदास जी रे घर में भगवान गंगा बाई प्रगट विया। जण के मन चंगा तो कठौती में आवे, वो गंदो पाणी हो कुंड में, जीमू गंगा बाई प्रगट वेगी। आ राजा री राणी रे हाथ रे में चूड़ियां पाछी ले आया। धनजी रे लाग सुदामा लागी, रविदास के ताई गोपीचंद भरतरी के लागी, राज छोड़ वन में जाई। मामा भाणजा रे तीर लागो, गोपीचंद राजा रे तीर लागो, 12 साल की उम्र में घर छोड़ दियो। और बतायो, अंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे सुओ पढ़ावता गिणका लागी, लागी मीरा अंका बंका गिणका। एक गिणका नांव री स्त्री जकी कुकर्म करती, लेकिन भगवान का ऐसा शब्द रा तीर लागा, गिणका कवे उज्जैन जैड़ी नगरी ने सात बार बैकुंठ लेगी। जिंदगी में एक बार तीर्थ 1000 करो कोई दिक्कत नहीं, लेकिन एक बार उज्जैन जैड़ी नगरी का तीर्थ करना चाहिए, क्योंकि उज्जैन नगरी सात बार बैकुंठ गियोड़ी नगरी। उज्जैन जैड़ी नगरी रा एक बार महाकाल का दर्शन करना जीवन में। लागी सजन कसाई, सजन नांव रो कसाई हो जको कांई करतो, रोज रो एक जीव मारतो। एक बकरो मारियो, बकरा ने आपरे काम में लियो, बी माटी ने बेची और पछे दुकान मंगल करतो। एक हूँ दूजो जीव में हाथ नी घालतो, रोज रो नियम हो, नियम कितो, एक जीव के बाद में दूजोड़ा में हाथ नी घालनो, एक बकरो रोज को। एक दिन राजा रे घरे मेहमान आयगा, बकरो तो 11 बजे बाढ़ बूढ़ बेच दियो, 2-1 बजे कोई मेहमान आया तो राजा रे हलकारा कियो, जाओ रे किलो 2 किलो सजन कसाई रे घरूं सामान लाओ। वे हलकारा जायन कियो सा, राजो सामान मंगावे। कियो सा, मैं तो 11 बजे मारो हो चुको, दुकान मंगल कर दी। बोले, राजा रे घरे मेहमान आया, एक जीव और मार। कियो सा, नेम नी तोड़ूं। कियो, नेम नी तोड़े तो राजो थने मार नाखी। विचार करियो, टाबरों छेती पड़ जाऊं, बळदां ने कुण देखे, निवेद बकरियां ने बाड़ ओटे मुड़दा को कने। ले जाई बकरियां ने बाड़ ओटे। सजन विचार करियो, रोजीना तो बकरा ने बाढ़ां गाबड़ माथूं। अब वो बकरो 2 बजे बिके थे कोनी, माखियां खाए हेंग रात, निवेद आज कमर माथूं बाढ़ो। आधो अबार बेच दां, आधा माथे आली बोरी नाख दां, जो सुबह ताईं खराब कोनी वे। अब बकरा ने बाड़ ओटे ले जाए परो न बा रेती मोरा माथे चलाणी हरू करी। जीवी बकरा रे मोरा माथे बा रेती खड़ खड़ बेवे, यार बकरो ऊबो ऊबो हंसे, बकरो हंसे। सजन के मने कोई देखे, मने कोई देख रियो है? देखे कुण, बकरो ही हंसे। बकरा ने कियो, हंस्यो कीकर है? बकरो मुंडे बोल परो और के सजन, मैं ई वास्ते हंस्यो, तू थारो नेम तो तोड़े ही तोड़े, पण उल्टी बड़ी क्यों छाड़े? कियो बड़ी किसी? कियो रोजीना तो मने बाढ़े गाबड़ कनूं, आज बाढ़े मोरा माथूं, आ बड़ी कठे उतारेलो? बकरा ने गुरु बणायो, बकरा ने। अठे तो बकरा ठोके लारे टंटिया माथे भोगली री। बकरा ने गुरु हमज सजन कसाई कियो, अब चाहे राजो मारे, चाहे मने नगरी हूँ देश निकालो देवे, अब मैं जीव हत्या नहीं करूं। जा राजा ने कह दे, मैं अब जीव नहीं मारूं, मने गुरु ज्ञान मिल गयो। सजनो बकरा ने छोड़ दियो, सजन कसाई उण दिन हूँ भक्ति हरू करी। जणे राजा ने ठा पड़ी कि सजन तो जीव हत्या नहीं करे। जणे गांव रे बाजार रे बीचे कड़ाव, भट्टी चेतन कर कड़ाव रे मांयने तेल कूड़ दियो कि जका जका ने जीव हत्या नहीं करनी, बे कड़ाव में बड़ो और बाहर निकल जाओ। जका ने लागे कि सजन कसाई री पार्टी ज्वाइन करनी, बे कड़ाव में हिनान करो और बाहर निकल जाओ। तेल में हिनान करनो, बळबळता में। हगळा ही दुकानां मंगल कर लेण में आयग्या सा, कोऑपरेटिव में गहूं लेवण आवे ज्यूं। ऊबगा जॉब कार्ड ले लेण, अब तो देवो। अब तो कांई देवे धके, भट्टी ने भट्टी में लकड़ा, लकड़ा ऊपर कड़ाव, कड़ाव में तेल, कळकळ तो बाफां उठे। अब नेड़ा जावे साहब, उठे तो हकरपारो ने कहे कि ऊपर से ना आवे तो मिनख रो कांई ढंग वे। बे दूजोड़ा जका बेणे, दूजोड़ी पार्टी वाला हा जका सजन रो हाथ करियो कि मैं तो, हम तुम्हारे साथ हैं, सजन तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं, जीव हत्या नहीं करेंगे। कियो तो हिनान कर लो। नेड़ा जावे कियो सजन, तू जाणे कड़ाव जाणे, मैं तो बकरियां मार। बे तो आप आपरी दुकानां खोल दी 2 बजे। सजन के अब जो मरना, धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। अर हजू अंगर की खोल परी सजन कड़ाव में कूदगो। चार भुजा रो नाथ, सजन जी रे फालो तक नहीं रेवण दियो शरीर माथे फालो। उण दिन राजा जार सजन रा पग पकड़िया। उण दिन सजन कसाई भजन लिखणा हरू करिया। जीव हत्या करण वालो धणी भी भगवान की भक्ति कर सके, कितनी बड़ी बात है। लागी सजन कसाई, गोपीचंद भरतरी लागी राज छोड़ वन जाए। और बतावे उनको। हाँ, अनीति करी अनीति। ए लखण को बताया कि रावण एड़ो हो। हाँ, खाली प्रशंसा ही प्रशंसा करी, मने लागे यार कोई मोटी हीख दियोड़ी रावण की। हाँ, ब्याह में दोनों जणा जोड़ों पेश करावड़ा रावण का। हाँ, जणे इतनी बड़ाई करे बाकी खोड़ीला रो नी तो नाम लेने की जरूरत कठे। हाँ, रावण अनीति करी। हाँ, विद्वान हो, शास्त्र केवे विद्वान हो, ब्राह्मण हो जाति रो, 14 वेद रो ज्ञाता शास्त्र हो, पूरो जाणकार हो, बेमाता ने घरे बुलावतो घटी फेरने, इंद्र भगवान घरे आता पाणी भरने, नव ग्रह ने ढोलिया रे पागा रे बांध्योड़ा, शनि ने ऊंधो बांध्योड़ो राखतो। चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी हो, जाति रो बामण हो, जाति रो बामण बीरो नाम राजा हो रावण हो। लेकिन लारे भींत लारे है कोयला रगड़ियोड़ा। हाँ, अनीति से जात, अनीति कर ली। आदमी रे दिमाग में अनीति आता ही समझो उरी उल्टी गिणती। इर वास्ते आप करो भले कुछ भी मत, 5 रुपये ही मत दो आप गौशाला में, 5 रुपये ही मत दो आप कबूतरां के, लेकिन नीति खराब मत करो। कई लोग 5 रुपये नी देवे, अर जठे करोड़ों रुपया भेळा वे, उठे मूछ्यां रे तणकारो दे, अर खांदा माथे अंगोछो नाखर चौधरपणो करी, रात रुपया कत्ता गया, तू कत्ताक दिया रे, राती आंखिया रा। हेंग रात घरे पड़ियो रे, खेला रा चोर। सुबह बताए, हिसाब कितो के रात वालो, ओहो, कोई देखो बाजरू गंगा जलो रात है। हाँ, राते मारे मालावास में जागणो। कोसाणा कने मालावास जी गांव में गौशाळो कने। 11, 11:30 बैठा बैठा गावता गावता विचार आयो, मैं नी वे तो गौशाळो बणाई दां आज। एक जणो कियो के रात रा बण जाएगा, मैं कियो ओ बण गो। जठे खेलो लेन कटो लेन फिर गावां तो 6000 रुपया भेळा होणे की आशा नहीं है, लेकिन भगवान री ऐसी कृपा वी, मात्र 1 घंटो और 33 मिनट में 1 करोड़ 52 लाख रुपया भेळा हुआ, मात्र 1 घंटो 33 मिनट में। जठे सुबह आयगा दो चार जणा खेला नाख्योड़ा ने। रात रुपया रो हिसाब कितो? के मैं थूं कठो? के रात हूँ तो रोजड़ा रुखाळा, आप हिसाब करणो पूछे। हाँ। अरे महाराज, खेत देख्या जो समार झटका मशीन लागोड़ी। हाँ। तो दुनिया में रावण जैड़ा लोग घणा आजकल। राम जी जैड़ा राशन कार्ड लेवणिया बहुत कम है। जका भलाई लेवे जका रो नाम चले। जर महात्मा लिखमा जी महाराज केवे, बिना निवण कुण तिरिया। संसार में बिना निवण कुण तिरिया, निवण करिया। गृहस्थी बण्या तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बण्या तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगायो धुर जी महाराज जैड़ो, नेम पकड़्यो नेमा जी महाराज जैड़ो, टेक राखी पेला जी महाराज जैड़ी, बेटो वियो श्रवण जी महाराज जैड़ो, माता वी मैणावती जैड़ी, भाई बण्या भरत जी महाराज जैड़ा, दासपणो कियो हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान करियो गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करी कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी हुआ मोरध्वज राजा जैड़ा, सती बणी अनुसया जैड़ी, सूरा विया तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करी मेड़ताळी मीरा और कालवाळी कर्माबाई जी महाराज जैड़ी। नाव अमर कर दियो साहब। 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने बा कर्माबाई। दुनिया में नाव अमर है। विष का प्याला पीगी। घर मीरा के, घर रविदास जी रे रूंखड़ी बाई मीरा परखण जाय, ए राणो मीरा माथे कोप करियो, बा पसरी मेड़ता रे माय। राणा विक्रम मीरा ने मारणे वास्ते विष को प्यालो भेज्यो, मीरा पी गई। सरप, काळिंदर सरप भेज्यो, विष को प्यालो भेज्यो। राणो पाछो मैसेज मंगायो कि मीरा मरी कि नी मरी? एक जणो कियो साहब, मीरा रो तो बाल ही बांको कोनी वियो, बा तो पूरो गटगट पीगी। राणा ने ठा पड़ गई, जेर एक्सपायरी डेट वियोड़ो। जेर में मिलावटी, मरी क्यों नी? प्योर जेर भेज्यो तो ही। इसका मतलब जेर डुप्लीकेट था। जणा काई करां? बोले, अबकाल काळिंदर मेलो। मेलियो छबड़ी में काळिंदर, जाओ, मीरा ने कहीजे हार आयो। मीरा पकड़ काळिंदर रो पूंछड़ो ठोडी। पाछा हमचार भेजिया, काई मीरा मरी गई? बाल ही बांको कोनी वियो। राणा ने ठा पड़ गई, मीरा मरी कोनी, क्यों के हाप रे मुंडा में जेर आळा दांत काढियोड़ा। हाप डुप्लीकेट हो। जण कियो अब काई करां? कियो अब खुदो खुद ही चालो, इयां मीरा मरबाळी कोनी। जण राणो उठूं चित्तौड़ चढ़ाई चढ़ी, आयो मीरा ने मारणे वास्ते, देखे मीरा बाई खड़ी खड़ी नाचे, अर ले तलवार मीरा माथे। मेड़ता रा मेल में कोप करियो, भगवान चार भुजा री कृपा हुई, एक री 1000 मीरा बण गई, खंबे खंबे मीरा ही मीरा कड़ताळा बजावे। राणो गेल सो होगो, फोटोकॉपी की है, ओरिजिनल की है, जेरोक्स की है, कीने मारूं और कीने राखूं, खा तड़ा चीर। पड़्यो, पाणी रा छटका दे एड़ा कोई दो तीन हा जका राणा ने। राणो कह रहा, आय नी दुख पायो। राणो तड़ाची खा हेठो पड़्यो, पाणी रा छिटका दे रे बैठो करियो, जार मीरा बाई रे पगां पड़ गयो। अबे मने ठा पड़ गई, सत्संग बहुत बड़ी चीज है, भगवान को नाम बहुत मोटो है। अबे मने माफ करो यार मीरा बाई, कठी संगत में बचोड़ी वे तो एक आधी सीट, एक आधी सीटड़ी मने ही देवो। हाँ, ये बात साची है। हाँ। गोपीचंद जोगी हो गया, ले लिया भगवा बाना। 12 साल को बेटो जोगी वेगो साहब। 12 साल को टाबर काई जाणे, लेकिन माता रे कहणो 12 साल को बेटो जोगी बण गयो। कुआ में शेख फरीदा ने बोली मीठी भाषा, कागा चुण चुण खावजे मारे हाड ऊपरला मासा, पण दो आंख्या मत खाजे मने हरि मिलणा की। एक शेख फरीदो नाम रो संत वियो भारत रे में, शेख फरीद मां ही आंख्यों आंधी। बचपनो रूप हो, बचपनो टाबरपणो हो, एर मां ने जार कियो, मां। बोले, हाँ बेटा। मने भगवान हूँ मिलणो है। डोकरी कियो रे, वो बेरा कीकर उठ्यो ऊब घड़ी में? कोई निंदाण पाळी करने जावे हो, 200-300 लेर आयो, वो काई चढ़ो। बोले, मां, राम जी हूँ मिलणो। उर्दू में केवे रहीम हूँ मिलणो, अल्लाह हूँ मिलणो, जको भी आपरी भाषा में कहणे को मतलब मने भगवान हूँ मिलणो। दूधी ने कियो, मां, भगवान हूँ मिलणो। डोकरी आंख्यों आंधी। तीसरे दिन और कियो, मां, भगवान हूँ मिलणो। हाँ, ओ की थाके तो डील वियो, नीमड़ा रो बोटो वियो, कोई खबर है तो। दो तीन कटपड़ा वेती तो पाटो तो बणावता। दूबा ने बढ़िया हारी 15 बंधारियो वे ने, चार पांच पाटा बणाया जड़ा। हाँ, बढ़िया बोटा का मूछा दे परा। पछे हीरो रो तेल माथे। बा डोकरी ने परेशान करी दे। अब साहब अपनो टाबर कोई आपां ने परेशान करे ना, मेड़ते जाऊं, मेड़ते जाऊं, मेड़ते जाऊं, घर का काई वेड़ा काई के बळजिया जातो रे, पाछो मत आईजे। आई केवां, एकदम 2 मिनट रो गुस्सो होवे तो आई केवां, आ थोड़ी का परमानेंट मत आईजे, मंडी गेट माथे बैठ जाई। पण 2 मिनट रो गुस्सो, डोकरी कियो, थने रामजी मिलणो? बोले, हाँ। पड़े ना को ऊंडा देड़ में। डोकरी गुस्सा में कह दियो, आंधी ही। बोले, देड़ रो काई पड़े थोड़ो, यूं कहणो कोई टाबर पड़े के? बा डोकरी कियो, देड़ में पड़ जा। वो जयो देड़ रे मांयने देखियो, आगे कोचरा न कबूड़ा बोले। जार कियो मां, एक तो देड़ में धमीड़ो बोलणो राम जी मिले, एक ही खांचा ताण करणो मिले। डोकरी कियो ढालो बुलो पड़ जीलो कठे। डोकरी कियो एड़ो अटकल बता दो जो देड़ के नेड़ो ही नी जावे। कियो बेटा, देड़ में ऊंधो लटकियो वे तो राम जी बेगो घड़ो मिले। एड़ो स्कीम बताओ, ऊंधो ने तो लटकी जाए, ने वो जिद करे। ऊंधो लटकियो वे तो राम जी बेगा मिले। गियो हाथों हाथ रूण के बाजार में, लायो 20 फुट की लांबी हांकळ, अर मोटो देड़, देड़ के माथे रूंकड़ो, रूंकड़ो डालो देड़ा रे माथे गियोड़ो, घालियो डाला रे मांयने आंटो, एक आंटो घालियो पग रे, ऊंधो लटकगो। बोले, मारी मां के राम जी मिली। दोपहर वेगी साहब, कोई राम जी आया अर कोई पाणी पावण वाळो आयो। राम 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 करे। जते बणो कोई एवाळियो घोना बकरिया चरा चरा तो गियो, देड़ रे मांयने कठे कोई कोचरा बेवड़ी जठे मांय राम राम री आवाज आवे, वो एवाळ कियो अठे कुण मरियो है? यूं मुंडो गाडियो ऊंधो लटके। कियो रे कांई कोई किस्तां बाकी है, कोई सीजिंग वाळा गाड़ी लेगा है, कोई केसीसी बाकी है, अठे क्यूं मरियो ऊंधो? कुण है रे? बोले, फरीदो हूं। अठे केने मरियो है? वो के राम जी हूं मिलणो। एवाळ खाख में गेडी घाल परो के यूं होरा मिले यूं। लखण तो पूरा बताइयो रे फरीद। राम जी मिली? बोले, हां। एवाळ के मैं आई गई कि जण सही जाई गई, एक दो बेगा मिली। एवाळ के रे घोना बकरिया चराता पूरी जिंदगी बीत गई, एवाड़ा बोर बोर बिंगड़ भेळा करिया। हां, हां, मैं जाणूं, मैं जाणूं। वो विचार करियो, जिंदगी भर घोना बकरिया चराया, राम जी रा दर्शन कोनी करिया, वो सता केवे मिली, एन वो सता स्लीपर में सीट ढाब्योड़ी है, ने सता बेती गाड़ी में चढ़ जाओ। अबे साहब, वो तो घोना बकरिया ने ताड़िया गांव दीखे, दीपड़ी टांग दी खेड़ी रे मांयने, अरे अब हांकळ कठूं लावे ऊपड़ी में। गियो हाथों हाथ, हांकळ ही कोनी। हिणियो पाड़ परो न कांई काढियो? नोड़ियो। अर 20 फुट को नोड़ियो ऊपरे घाल आंटी ने बैठो, पग रे बांध परो न। नोड़िया री उम्र वे 4 घंटा। जीवे 2 घंटो वो नोड़ियो हूकण लागो ने बे ऊपरों बोले तणिया तट। एवाळ के रे मजा कड़ा रे दुष्टी, थारे कारणे मरगो रे मैं। अब बारे कुण काढे, थू ही लटक्योड़ो रे मैं ही लटक्योड़ो। एक तणी टूटे ने करे तट, तट। जीव बैठो छड़ियो। 3 घंटा विया, भगवान विष्णु मन में विचार करियो, हांकळ तो 20 बर टूटे कोनी, 20 बर वो शेख फरीदो तो मरे कोनी, इरे केणे केणे ओ भोळियो कोळू मरगो, घोना ही गमाई दे, यार जिंदगी गमाई दे। अब यदि दर्शन दे दिया तो भगत भगवान हूं विश्वास उठ जाए। के ई विश्वास कारण लटक्यो बापड़ो, ओ ताळवाणी पड़ी तो माथो फूटगो, जंवार घाले देड़ो। अब ऊंधो लटक्योड़ो बस राम जी राम, बस मिनखां ने पाओ। ओ मर जाए ऊंधो। अबे भगवान विष्णु 4 घंटा बाद में बेरा माथे आया। चार भुजानाथ विष्णु भगवान हाथ में सुदर्शन चक्र लियोड़ो, नारायण नारायण नारायण, ओम नमः शिवाय। आय परा न कियो हूं। एवाळ तो वो तणिया तो गिणे, वो शेख फरीदो राम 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 की मिनट हांकळ तो टूटे कोनी। अभी एवाळ तो वो जीव उठे, एक टूटी, दो टूटी, तीन टूटी। उस एवाळ देख परो कियो, कुण हो भाई साहब, बाहर काढण वाळा हो गए? कियो रे मैं भगवान हूं। एवाळ के मैं कोनी जाणूं थे भगवान हो। आईडी प्रूफ है? महीनू बैठो आधार कार्ड मांगे। आपका आइडेंटिटी? हां, I don't know you God। हां, कोई आपकी आइडेंटिटी बताओ। कोई परिचय पत्र है के भगवान हो? बोले, थारे पड़ोसी ने पूछ ले। शेख फरीदा ठोक होनी, उठ रे, ऊपर कुण है देख। शेख फरीदो ऊंचो देख परो, बिण टापड़ की भगवान है। शेख फरीदो के मैं कोनी मानूं भगवान हो थे। भगवान के ओ ही कोनी माने, थू ही कोनी माने जणे। शेख फरीदो के मारी मां कहती वे तो मानूं, मारी मां केवे तो भगवान मानूं। शेख फरीदा ने ठा ई मां आंधी, भाई ने टोळन ले लो घरे, मारे चश्मो लगाई देवां। बैठो डबल गेम खेलियो। दोनों ने भगवान पकड़ काढ़िया बारे। अब शेख फरीदो भगवान ने टोळ परो लेगो आपरे घरे। घरे डोकरी बैठी आंखी आंधी। बोले, मां, मां, भगवान आया। डोकरी के दिन में 10 बार आओ। अठे तो रात रे ही अंधारो, दिन रे ही अंधारो। चश्मो कालो ही है धोळा मुखड़ा माथे। भगवान आया। बोले, बेटा भले ही आओ, मैं नी जाणूं केड़ा है भगवान। बोले, देख। बोले, देखूं कांई, आंखियां ही कोनी। भगवान कह रे, थारा भला वे रे, धाबळा बेला भूंडा रंगावे। इन दिक्कत कोनी, इन दिक्कत कोनी डोकरी ने। शेख फरीद कह, नी दिक्कत नी, पर थाने गोता घालिया, मारा तो कोई कैंप थोड़ी लागड़ो आंखियां रो। आया हो, एकाधो लेंस, मोतियाबिंद आगो लेन लेंस घाल दो। अबे भगवान एक डोकरी ने आंख दीवी, एक आंख दीवी, डोकरी के, बेटा, एज, एज है राम जी, एज भगवान है, पग पकड़ ले। शेख फरीदा ने कियो, हटके पग पकड़ राम जी, भगवान जाता रहे। शेख फरीदो दौड़ी दौड़ी गयो तो एवाळा पग पकड़ लिया। एवाळ ऊभो ऊभो धूजे, एवाळ कह रे, मने क्यों मारे है? पग पकड़ राम जी रा, पग पकड़ भगवान रा। शेख फरीदो कहे, थू नी वेतो तो भगवान काच में कोनी आतो, भगवान थारे नोड़ी रे भरोसो आयो, मारे हांकळ भरोसो कोनी आयो। तू है म्हारो गुरु। गुरु गोविंद दोनूं खड़ा, किसके लागूं पांय। बलिहारी गुरुदेव ने मने गोविंद दियो। थू मोटो गुरु है रे भाई। हाँ, गोनाला थू। हाँ।